हरे कृष्णा। कृष्णा सगळ्याके स्वागत हरे कृष्णा सगळ्याके स्वागत आज राधाष्टमीचे स्पेशल प्रोग्रामाक प्रोग्राम स्टार्ट करचे पुढे आम्ही मंगलाचरण करूया। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुक्तपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगणा ललिता श्रीविशाखान् वितांश्च। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरत्विषे नमः। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगत्पिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः गोविंदाय नमो नमः। हरे कृष्णा स्वागत आयचे राधाष्टमी सेशनाक। आज मस्ती सकट प्रोग्राम आज किट्टा तू वही आई लो। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण। कसं झालं किट्टा इथं तू एक नमुना वरीड शी अस सगळं किती चंद चंद ड्रेस घालायलांची इतलं चंद चंद असची सगळं वय आज फेस्टिवल म्हणे रे फाई राधाष्टमी फाई आज आम्ही सेलिब्रेट करतस नव सगळं चंद चंद ड्रेस असची आणि आवडशी मला कसं ल तू काय आणि एक कुर्ता आणि एक धोती आणि शिवच वे तू काय एक हा हसू नको हसू नको मग लज्जी करता हसनी रे मग हासू आईले कसं करच ना एक पक्षी केन्ना एक धोती आणि कुर्ता आणि घाल्लेली पळयनी म्हाका
कामाक लज्जी करतास इतले लज्जी करतास काय ना रे सकड आपल्याला जन्म कसं असतं तू अच्छा कसं असं सांग मग कसले आजी आज म्हळ्यार फाय राधाष्टमी म्हळ्यार म्हळ्यार राधाष्टमी म्हळ्यार या भूमीचारी राधाराणी आयल दीस फाय वय काय म्हाका स्टोरी सांगता की कशी राधाराणी आयल म्हणून हा ते कसं जाल्लें नव्हे केदना हांगा धर्तीरी पाप चड जाल्ले पापिश्ट जन चड जाल्लींची तेदना कृष्णान डिसाइड केले सगळ्यांनी मागून घेतले म्हणून कृष्णान सांगले की हा आता येव का भूमिचारी या पुरा पापीक पळय नाश कोण उडोवच्याक कसं ते परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम तू गुतसच नव्हते श्लोका गुतस नव वय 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 त्या श्लोका गुतस हा सो परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे म्हणून सांगला कृष्णान सो पापी जन्मस्ती चड जालेली म्हणून कृष्णाक येव का पडलेले कृष्ण एकलो येना कृष्ण एकलो येना तागेल पुरा टीम येता तेदना सकट तागेल टीम येता ना राधाराणीक येवकाचीच आशिल्ली नवे कळले वा तुका वय कळले सो कसं जालें म्हळ्यार बर्सानांतू एक वृषभानु आणि कीर्तिदा म्हूण आशिल्लींची भारी चांग जन कसं म्हणचे त्यांनी भारी पायस जन म्हणता पळय सो त्यांनी बर्साना राबता आशिल्लींची जाल्यार तांकां एक मनांत एक कंटीची म्हणता पळय एक तांकां एक दुखशील मनांत कसले कसले तांकां चेडू ना आशिल्ली नवे तांकां एक पुणी चेडू असू का म्हूण भारी आश आशिल्ली सो तांचे खातीर मस्ती तपस्या केली तांणी कीर्तिदान वृषभानूक सांगचे कात्यायनी माता लेगी तुम्ही मागून घेयाची एक चेडू जाऊ आमकां म्हणून सो वृषभानून मस्ती तपस केले एक दिसू यमुने तटे लगी तांणी राबून तपस्या करतना तांकां एक गोल्डन लोटस मेळटा जग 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 तशिले इथे जग जगत तशील ते आयक राब आयक तू जग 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 तशिले त्याशी जग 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 तशील की हगूर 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 विश्वान वत्ता ताके क्युरियोसिटी जाता कसंच ते म्हणून लागी वचून पळयतना एक चंद लोटस कमला फूल खंयचे कलराचे गोल्डन कलराचे आणि तांतू एक चंद बाब आशिल्ले भारी चंदी ती इतली चंदी की इशी पळोवन पळय वृषभानूक एक धोळ चिम्मी करची ना कशी दिसता इशी पळय तर आब्या म्हण इतली चंदी की धोळ तिका पळया म्हण मन करता वृषभानू एकड पळयता तेकड पळयता सकड दिकान पळयता कोणी दिसनाची पूण ताका कळटा हे चेडू कोणी आन मन चुपून दवरलेली न्ही ते तिका कोणी ना दिसता म्हणून काण घेता तांणी आनी वताची कीर्तिदाक दिवच्याक कीर्तिदा त्या चेडाक पळोवन मंत्रमुग्ध जाता इतली खुशी जाता तिका पळोवन चंदी चिल्ली गोरी गोरी कसं तिका वर्णन करूं जायना तितली चंदी दिसता ती जाल्यार दोन प्रॉब्लेम आशिल्ले कसो प्रॉब्लेम सांग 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 म्हाका ओके ओके सांग कसो प्रॉब्लेम म्हळ्यार ती रड आशिल्ली सांज चेडवान रडची मात नवे शब्दू कानाशिल्ली ती कसले आनी दोळे चिम्मी दोळे उदारे करनाशिल्ली अय्यो ताजे मयनीन कसले तांणी लेखली की ह्या चेडाक उत्तर ना आनी दोळे दिसना म्हूण लेखली तांणी वय तांकां ते एक कंती जाल्ले जाल्यार एक चेडू मेळ्ळें ना चेडू नातिले एक चेडू आसता म्हणून तांकां खुशी जाता आनी तांणी सेलिब्रेट करचो तयार जाताची तांगेल बर्साना गांवाचे गोकुलाचे सगळे जनाक तांणी इन्वायट करताची आनी इन्वायट करतना तांगेल एक प्रिय मित्र आसताची नंद बाबा आनी
यशोदा माता तांकां इन्वाइट करताची येयाची आमगे चर्ड अपोलोच्या येयाची म्हणून इन्वाइट करताची. मागीर कसो जाता यशोदा माता येता, नंद बाबा येता आणि कोण येता कोण येता कोण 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 कृष्ण वय कृष्ण येता तांगे लोटो सो त्यांनी कृष्णाक घेऊन येताची. त्यांनी आयली की एक दुसराक त्यांनी हग करताची, पोटोवन धरताची. वृषभार लोक नंद बाबाक पोटोवन धरता की तीदा यशोदा माताक पोटोवन धरता आणि तांगेलीशी पोटोवन धरचे कार्यक्रमांतू कृष्ण हगूर जावन वता. हगूर वता आणि राधाराणी लगी वता. आणि राधाराणी ते निदलील कडेन तिक केन्ना परमोळेत की कृष्णाले तिक कळटा मिगेल कृष्ण आयलो म्हणून. आणि ती कसा करता गोतस की कसले ती तिगेल दोळे उदार करता आणि चंद स्माइल करता आणि हसता. म्हणजे ती डंपनी ब्लाइंड नाशिल्ली ना, ती राखून बशिली की केदना कृष्ण येता म्हणून ती राखून बशिली. आणि सगळ जन खुशी पावता की आमगेले राधाराणी दिसताय, राधाराणीक दिसताय, ती उलयताय म्हणून सगळ्याक खुशी जाता. तू गोतस की हांतू आमकां कसं शिक्ष मेळटा म्हणून गोतस की गोत ना. राधाराणी पळय तिका एक ध्येय जीवनांतू कृष्णाक कशी हांव खुशी करचे, कृष्णाक कशी हांव संतुष्ट करचे त्या सोडून ती आनी कसले पळयना. ताजे खातीर ती आतारी दोळे बंद करून आशिल्ली. आणि तिने तोंड उदार करचे कसल्याक कृष्णाल खातीर मात्र, कृष्णा कशी खुश कोरका म्हणून मात्र ताजे खातीर तेदंतारी तिने तोंडय बंद दवरलेले. ते आमकां एक व्हड शिक्षा ही कशी आमी आमगेले भक्ती जीवन आमी कशी व्यतीत करूका. पळोवका कृष्णाक, कोरका कृष्णाक, उल्लोका कृष्णाल खातीर मात्र म्हणून. वय रे वय. सो आयचे आमी राधाष्टमीचे सेलिब्रेशन करू वतसची एक चंद भजन ते सांगू येतसची हिज ग्रेस माधव चरण दास हरे कृष्णा प्रभुजी. आणि त्यांनी आमकां सांगू वतसची राधा जय जय माधव दायिते भारी चंद भजन त्यांनी आज आमकां सांगू येतसची. हरे कृष्णा प्रभुजी, प्लीज वेलकम. हरे कृष्णा प्रभुजी. आम्ही आजी श्रील रूप गोस्वामीले स्तव मालान तुला ना श्री राधिका स्तव ऐकूचा प्रयत्न करूया. राधे जय जय माधव दयिते गोकुल तरुणी मंडल मोहिते. राधे जय जय माधव दयिते गोकुल तरुणी मंडल मोहिते. दामोदर रती वर्धन वेशे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे. दामोदर रती वर्धन वेशे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे. राधे जय जय माधव दयिते गोकुल तरुणी मंडल मोहिते. वृषभानुदधी नवशशिलेखे ललिता सखी गुण रमित विशाखे. वृषभानुदधी नवशशिलेखे ललिता सखी गुणा रमित विशाखे. राधे जय जय माधव दयिते गोकुल तरुणी मंडल मोहिते.
करुणां कुरु मयि करुणा भरीते सनक सनातना वर्णित चरिते करुणां कुरु मयि करुणा भरीते सनक सनातन वर्णित चरिते राधे जय जय माधव दयिते गोकुल तरुणी मंडल मोहिते राधे जय जय माधव दयिते गोकुल तरुणी मंडल मोहिते हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 जय कृष्णा मीनिंग सांग प्रभुजी. हरे कृष्णा धन्यवाद तुमका इतले चंद भजन म्हणू का. या भजन बरयले रूप गोस्वामीन आणि स्तवमाला दुखून घेतिल्ले भजन नाव प्रभुजी. हय स्तवमाला हा हरे कृष्णा प्रभुजी. सो हांतू कसं सांगला म्हळ्यार O beloved of Madhava, you are worshipped by all the young girls of Gokula. All glories unto you, all glories unto you. You who dress yourself in such a way as to increase Lord Damodar's love and attachment for you, O Queen of Vrindavan, is the pleasure grove of Lord Hari. Meaning त्याचे ड्रेस करता म्हणजे कसं मिनिंग आज सांगले ना वाटतं. राधाराणी कसं करते की कृष्णाक खुशी करू करते ती लाईक तिक कसचे प्रीती गतस्व ती कसं ड्रेसचा कलर तिक प्रीती घालचे गतस्व ब्लू कलर कापड नेसते तिने इत् म्हळ्यारी कृष्णाले ब्लू कलर आंगनव सो ब्लू घालचे तिक इष्ट इत्याक कृष्णा उडगा आस्कोर तिने ब्लू घालचे तशी कसं करते की ती पळ कृष्णाक खुश करूक करचे तीन सान असताना इतली लायक ती एकपटी रांदप करते की दुर्वासा मुनीन येल तवळी की दुर्वासा मुनीन तिका आशीर्वाद दिवचेस त्या यशोदा माताक कळली की तिने मागिरी केन्नाय कृष्णा खातीर भोजन म्हळ्यार प्रिपेअर करतना तिका पोचे की मिगेल कृष्णाक तुवेची रांदप करून वाडका म्हणून आणि ती मन लागून एव्हरी डे नवे प्रकाराचे ताका कोण दिवचे अशें सांगता की आज तारी तिने केन्नाय रिपीट केल्लेले ना खंयचे दोन कसले आयटम आज तारी रिपीट केल्लेले ना कशी साध्य ते कशी साध्य म्हणून म्हाका गोत ना जाल्यार एव्हरी डे ती नवे करून ताका वाडता त्याची तिगेले एक ध्येय कशी कृष्णाक संतुष्ट करचे कशी ताका खुशी करचे आणि कृष्णान म्हणल्यार पुरो ती लागी पावता रात्री जावो दीस जावो केदन जत्तकी कृष्णान आपयल्या पुरो ती पावता कृष्णान आपयनी फ्लूट घेवन वाजिल्वे ती पावता तितली तत्परती केन्नाय ताका सेव करूक ताजेन आमकां कसं शिक्षा मेळटा कित्या तूं सांग कसं कोरका की आमकां कृष्णाक सेंटर दवरून कोरका करेक्ट आम्ही कसं करता की कृष्णाक फोकस करून कृष्णाक सेंटर करून करू का ते आमकां तिगेले एव्हरी एक्शनान ती आमकां शिकयता आणि केन्नाय ती या भजनींतूय त्याच आशिल्ले ती पुरा 16 संगार म्हणटा पडला मी केन्नाय 16 सिंगार करून बसची तिने इत्याक कृष्णान ती पळयल्यार ती छंद दिसुका म्हळ्यार तिने कोणाकय कोणी खुशी करूक आपणाक खुशी करूक न्ही कृष्णाक पळोवन खुशी जावका म्हण ती केन्नाय श्रृंगार करून आसचे चंद कापड न्हेसची की
तिगेल मेहंदी लागोचकी कसं ज्वेलरी घालचकी पूरा तिणे कृष्णाक खुशी करूक तिणे करचे. आणि मुखार सून वचाव्या मी प्रोग्रामांतू अनेक एक भजन ऐकूयावे. ओके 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 नेक्स्ट येतस अनेक भजन कृष्ण प्रेम में राधा. यावे भजन बरयिले वन ऑफ द 6 गोस्वामीज जीव गोस्वामीन बरयिले ये भजन आणि युगलाष्टकम बुक्कादुकुनु घेतिले अति आमगेल मुखारी सिंग करू येतस आमक सगळ्याक गोत्तो शिलेची श्रीमती नीलिमा शेणे माताजी प्लीज याची आणि सिंगराची माताजी हरी बोल. हरे कृष्ण. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरिः. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरिः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतेर्मम राधा कृष्ण गतिर्मम. कृष्णस्य द्रविणं राधा राधायास्त्रविणं हरिः. कृष्णस्य द्रविणं राधा राधायास्त्रविणं हरिः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम राधा कृष्ण गतिर्मम. कृष्ण प्राणमयी राधा राधा प्राणमयो हरिः. जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम राधा कृष्ण गतिर्मम. कृष्ण द्रवमयी राधा राधा द्रवमयो हरिः. कृष्ण द्रवमयी राधा राधा द्रवमयो हरिः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम राधा कृष्ण गतिर्मम. कृष्ण गेहे स्थिता राधा राधा गेहे स्थितो हरिः. कृष्ण गेहे स्थिता राधा राधा गेहे स्थितो हरिः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम राधा कृष्ण गतिर्मम. कृष्ण चित्तस्थिता राधा राधा चित्तस्थितो हरिः. कृष्ण चित्तस्थिता राधा राधा चित्तस्थितो हरिः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम. नीलाम्बरधरा राधा पीताम्बरधरो हरिः. नीलाम्बरधरा राधा पीताम्बरधरो हरिः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम. वृन्दावनेश्वरी राधा कृष्णो वृन्दावनेश्वरः. वृन्दावनेश्वरी राधा कृष्णो वृन्दावनेश्वरः. जीवनेन धने नित्यं जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतिर्मम राधा कृष्ण गतिर्मम राधा कृष्ण गतिर्मम. हरे कृष्ण. हरे हरे बोल. हरे कृष्णा माताजी भारी चंद कोण सांगले तुम्ही. माताजी जस्ट एक शॉर्ट एक मीनिंग सांगूयात की. येस. कृष्ण आणि राधा
त्या दोन्ही एकची बट आम्ही दोन्ही कृष्णाक आणि राधाक राधा आम्ही लक्ष्मी स्वरूप नवा लक्ष्मीला आलादिनी शक्ती म्हणून पळयताची तशी कृष्ण सर्व परमात्मा तांगे ऍक्च्युली आम्ही पळोवक जाल्यार प्रकृती आणि पुरुष त्या दोन्ही रितीरी हांकां पळोव येता कशी प्रकृती पुरुषानात या ब्रह्मांड सृष्टी करून तांतू भितरी ताणे एक चैतन्य स्वरूपार प्रवेश करून कशी प्रत्येक हांत तशीला आता मी कसं पळयत ब्रह्मांड त्या पळोवच्याक त्या सृष्टी जावचा कशी कारण जाला की तशीच हांगा कृष्ण आणि राधा हांणी दोन्ही ಒಟ್ಟು जल्ल तवळी अनेक लील केलेलं असतं त्या लील तांणी आमगेल खातीर आमकां आजी बैसून तांगेला कसने एक दवाल चिंतन करून आमगेले भितर आशिल्ल्या परमात्माक पावका जाल्यार एक सुलभ पाठ कसं म्हणा तागेल वेरी टू फॉल इन लव विथ हिम सो त्या जावचे खातीर तांगेल दोग जाणां मदीं कसं त्या प्रेम आसता तशीच त्या प्रेम जावो त्या कशी तांणी दोग वन इनसाइड अनदर म्हणून सांगितलं सो मस्त आमगेल वेदांत तशी सांगिल्लें आसता सो तशीच हांवें तू सांगिल्लें की कृष्ण प्रेममयी राधा प्रेममयी म्हळ्यार कृष्णाला समस्त प्रेम राधा तशीच राधाला संपूर्ण तिगेल मनांत आसचो कृष्ण म्हणून सांगून कृष्ण परमात्मा भितर सगळे जगत समस्त प्रत्येक आसा आता कृष्ण प्रेममयी राधा म्हणताना आम्ही आता परमात्मा तितले प्रीती केल्या राधेल वरी आम्ही प्रीती केल्या म्हणतात जाल्यार कृष्ण आमकां तितलेच राधेल वरीच आम्ही वय दवाल प्रेममयी जाता ती म्हणाला हांचो आमी एक संदेश घेव येता तशी हांगा गेहे स्थिता राधा म्हणून सांगिल्लें आसा गेह म्हळ्यार घर म्हणत संस्कृतांत बट कृष्णाला देह म्हणले घेता आमी तो कसं एक देह घेऊन आयलेलो आसता भूमीरी सो त्या देहा भितरी संपूर्ण जावन राधा स्थिता असती तशीच राधेले देह सगळेची एक तिगेल अवयव कृष्णाले विशयान तू चिंतन करता निमित्त सो तिगेल एक कान जावो कानान तू ती कृष्णाले विषय आयकुचाक ती उत्सुक असता दोळ्यान तू सगळे केन्नाय कृष्णाले दर्शन घेवचा उत्सुक असता तशी तिगेल स्तुती तोंडात येवचे सो पंचेंद्रिय पंचतन्मात्रा कसं त्या असतं प्रत्येक आमगेले एक देह म्हणटा कसं पुरा येता तशीच राधल ह्या कसं पुरा आशिल्लें ते कंप्लीट ती कृष्णाल भितरीची कृष्ण शी वॉज डिवोटेड टोटली टुवर्ड्स कृष्णा तशें तांणी म्हणला की कृष्ण गेहे स्थिता राधा कसं लाक म्हळ्यार परम भक्त राधा नवा सो नारायणाल भितरी कृष्णाल भितरी तागेल भक्त आसच्या ताका विंगड भक्त सोडा ताका विंगड कोणें नाची राधा परम डिवोटी जावन आशिल्ली निमित्त तिका कृष्ण सोडा विंगड कोणें ना तिगेल कंप्लीट भितर तिगेल कृष्ण आसा म्हणून चित्तस्थिता म्हणा मन गेहे म्हणताना प्रत्येक अवयव आयल तांचो सो चित्त म्हळ्यार त्या मनाच भितर एक आसचे पदर म्हळ्यार आतां आमगेल आत्मा ओटूच एक आसचे अनेक असं म्हळ्यार ते चित्त ताका आमी अंतःकरण म्हणून म्हणत इट इज टोटली डिफरंट फ्रॉम आमगेला भायरची कसं पंचभूत पंचतन्मात्रा देह आसता त्या सोन ह्या भितर आसता सल वस्तू अंतःकरण जीवात्मा परमात्मा हे तीन ओट्ट आसता सल तांतूच तीन कृष्ण अभ्यास करेला म्हणून कृष्ण चित्त स्थिता राधा राधा चित्त स्थितो हरिही म्हणून सांगितलं आसा आणि आता तुम्ही म्हणला नीलांबरधरा राधा पीतांबरधरो हरिही म्हणून नीलांबरधरा नील अंबर म्हणून म्हळ्यार अंगवला म्हणून संस्कृतांत नील जावन आशिल्लें तसं अंबर तुम्ही आता सांगलीता की कृष्णाक प्रिय जावन आशिल्ले निमित्त तीन केन्नाय नीलांबर जावन आशिल्लें म्हणून अशी आमकां अनेक नीलांबरधर मेळटा कोण तो म्हळ्यार बलभद्र तोय केन्नाय नील अंबर घालून आशिल्लो तशीच पीतांबरधरो हरिही आमी कृष्णाक पीतांबर म्हळ्यार ताका भारी प्रीती सो तो केन्नाय पीतांबर धोरनूची तांणी आसतशिल्ल्याची म्हणून तशीच वृंदावनेश्वरी राधा कृष्ण वृंदावनेश्वर म्हणून सांगिल्लें आसा हांगा वृंदावन म्हणून म्हळ्यार वी नीड नॉट म्हळ्यार रिस्ट्रिक्टेड टू द वृंदावन दॅट वी सी टुडे इन उत्तर प्रदेश वृंदावन इज खंय कृष्णाल कीर्तन जाता की खंय नारायणाला आता हांव ह्या प्लेसार बैसून दवाल चिंतन करून हांगाच्यात हांव ताका प्रितीर तागेला उलयतस म्हण जाल्यार दिस इज वृंदावन सो वृंदावनेश्वरी राधा कृष्ण वृंदावनेश्वर थंयच स्वयं कृष्ण येवन मेगेला घेवन रावता म्हणून सो आय कॅन से दिस इज अ जिस्ट हरी हरी बोल माताजी थँक्यू सो मच त्या एक विवरण दिलेलं थँक्यू आणि भारी छंद कोण म्हणले तुम्ही हरे कृष्णा या एक युगलाष्टम म्हणून एक देवाल विशेष अनुग्रह सुका सगळ्याक एक
सगळा काही अशी चान्स मेळना म्हणू का तुमका स्पेशल एक देवालय असं अनुग्रह म्हणून लागता. हरी बोल, हरी कृष्ण. हरे कृष्ण. म्हाका ना ते माताजींच्यान देखून सांगले जाल्यार म्हाका कसली अर्थ जायना. ते तुका आतां मना वचना किटा ते आसू ते आतां तू जस्ट अंडरस्टँड करी की राधा म्हणल्यार कृष्ण, कृष्ण म्हणल्यार राधा, दोन्ही एक दुसऱ्याक संतुष्ट करता रावपाची. राधान कसं करची की कृष्णाले संतोषा खातीर करचें म्हणून तितली तू अंडरस्टँड करी. कळ्ळें वे? ओके, तू सांगता जाल्यार हांव अंडरस्टँड करता तिची. वय आतां तुका तू सांग, तू आतां तुका मना वचना त्या पुराचो. सो आता मी पळोवया की कसं कसं जालें इश्ट. आतां आमगे चेडवाल्यांनी बर्थडे असल्यारी बामणाल बर्थडे असल्यारी आमी कसले कोणी एक करता न्हय फेवरेट फेवरेट कसले करताची तांकां खुशी करूं पडयताची. तू काय करूं असं न्हय तुगे अम्मान करूं असं करूं असं. तू कसं प्रिती तुका कस्टर्ड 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 म्हाका भारी प्रिती. ओके कस्टर्ड ताका भारी प्रीत. तशीची आमी राधाराणीक खुशी कोरका जाल्यार तिका आमी प्रीतीशिले कसले कोरयत. राधाराणीक कसं प्रीती म्हणल्यार वेजिटेबल्स तू तिका आमी एक हलवा मंडे म्हूण म्हणटाची. हिंदीन मोस्टली ताका अरबी म्हणटाची. आनी इंग्लिशान इफ आय एम नॉट रॉंग कोलोकॅसियास ट्यूबर्स म्हणटा की कसं तशी म्हणटाची त्या तिका भारी इश्ट. सो ते आमी कोरयत तिगेल खातीर. कडेरी स्वीटान तू तिका मालपुआ मालपुआ मालपुरी तिका भारी प्रीती तिका. खाली मालपुरी न्ही ते रबडी म्हणटा पळय रबडी ओटू तिका आमी कोर न्हू तिका ऑफर कोरयत. म्हाका मना वच्चे न्ही आमी राधाराणीक खुशी करूंक पळोवपाची चित्ते. भारी लायक क्वेश्चन न्हय. आमी राधाराणीक खुशी करूंक चित्ता पळोवका म्हणून क्वेश्चन केले. किटा तुका कसली जाय जाल्यार तू डायरेक्ट अन्ना लेवत की वत्तवे तू निमगुचाक ना बा आन फस्ट मारता मागीर म्हाका दिता म्हणटा. हांव वचना अम्मा लेगी हांव अन्ना लेगी हांव वच्चाक ना. मागीर कोणा लेवत तू हांव वच्चे अन्ना लेगी. त्याच पॉइंट. युजली कसं जाता म्हळ्यार आमकां न्ही युजली कसं म्हळ्यार आमकां अन्नाची भंय अशी आसता आमकां. सो आमी एप्रोच करता जाल्यार कोणाक अम्माक फस्ट अम्माक बटर करचें अम्माक खुशी करूं पडोवचें. अम्मा अम्मा हे जाय हांव चंद कोण शिकतलें अम्मा तेन्ना म्हाका हे घेवन दित प्लीज प्लीज म्हणून सांगता की ना. वय वय तशीच सगळ्यांनी तशी करचें ते सगळ्यांनी तशी करचें. सो ह्या पुरा जगता मात कोण राधाराणी आनी तिका पळय तिका आमी खुशी करूं पळोवचें तिका संतोष करूं पळोवचें. ती खुशी जाल्यार ती कसं करता गो तसवें कसं करता. आमगेली ती अर्जी आसा पळय भक्ती अर्जी म्हळ्यार आमगेली पिटिशन आसा पळय त्या ती कृष्णाले वोन दिता. आसो हे चरडाक सोडी चिके पुनी भक्ती दी होता तुगे लागी म्हणून ती एक पिटिशन घालता. ताजे खातीर आमी राधाराणीक चिकेची खुशी करूंक पळोवचें. आमी आमगेल पुरा कसं आसा पळय तिका आतां खुशी करूं पळयल्यार ती हगूर आमगेल कृष्णाल कान्ना वचून आमगेलें नांव सांगता. कशी हांव रेवती न्हय सो ती कान्ना वचून सांगता पळय रेवती प्रयत्न करता आसा पळय चिके तिकेक हात धरून उबार रे देवा म्हूण सांगता ती. कळ्ळें वे. सो आमी राधाराणीक फस्ट राधाराणी पांय धरका आमी फस्ट तिका आमी आमगेल अर्जी दिवका की राधाराणी आमगेल वयरी चिक्के कृपा करी. म्हाका हे भक्ती मार्गार आयले हांव जर हांव मस्ती पतिता हांव मस्ती चुकी करता म्हाका एक अवकाश दी म्हाका चिक्के मुखार व्हरी म्हणून आमी राधाराणी लागी मागून घेवचें. आतां आनीकय आमी राधाराणी विशय मना व्हरच्याक आमगेली फुल टीम आसा पळय एक चंद एक ड्रामा घेवन आयल्या. ड्रामा ड्रामा आय लव ड्रामा. म्हाका गो तसो ड्रामा म्हणल्यार सगळ्याक खुशी न्हय. सो आज एक स्पेशल एक स्टोरी घेवन येताची. ह्या स्टोरी एडाप्ट जाला हिज होलीनेस भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजान बरयिल्ली बूक राधाराणी दुखून हे
एक ड्रामा बेस असं Radharani's merciful pastime with Shyamanand Prabhu. So I am requesting all the drama team, please मुखार सोने याची आणि narrator please ए याची आणि तुम्ही एक स्टार्ट करायची आईची ड्रामा. हरे कृष्ण. ओरिसाचे उत्कलांतू चैत्र मासाचे पुनवेचे एक शुभ लग्नांतू कृष्ण मंडल आणि श्री दुरिकाक एक चेल्ले चेरडल जनन जाता. ताची पुढे तांका मस्त चेरडू जालेलेंची जाल्यार सक्कडे देहांत जाल्ले म्हणून ह्या चेरडाक धुकिया म्हणून नाव घालतांची. थंय आशिल्ले विद्वान पुरे सांगताची हो एक व्हड महान संत जाता म्हूण सांगून ताका पळयल कूडले थंय आसीर जनांक पुरे भारी प्रसन्न जाता आशिल्लेंची. सान प्रायरीची वेदाध्ययन व्याकरण पुरे वगवग्गी शिकून काणू संस्कारवंत जावन आशिल्लो दुकिया पौरनितायले लीला आयकून भारी आकर्षित जाता. चैतन्य महाप्रभुले अंतरंग पार्षद जावन आशिल्ले हांणी व्हड भक्त जावन सदै कृष्ण प्रज्ञेंतू मग्न जावन आसतांची. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हांव जरी कृष्ण भक्तींतू प्रगती करचेशील असल्यारी अशी एकल्या बसून नाव घेतल्यार उपयोग ना. हांव गुरु सोदता, हांव अशें करता कित्याक की म्हळ्यार गुरु शिवाय कृष्ण भक्ती साध्य ना. हांव एक काम करता, हांव आतां अंबिका कल्व नगरा वता. तशीची दुकिया अंबिका कलना गांवां येतांची. थंय तांका हृदय चैतन्य पादांगेले भेट जाता आणि दुकिया तांका गुरु म्हणून स्वीकार करून एक चांग शुभ मुहूर्तारी दीक्षा घेता. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. प्रणाम गुरुदेव प्रणाम. कृष्णा हरे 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 राम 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 हरे. हो कोण आयला तुका आजी चुकून सक्कडे लोक अजन कृष्णदास म्हणलें नांवान पळयतांची आणि तुवें आत्ताची वृंदावना वचुका थंय जीव गोस्वामी सांची तांगे लगी भक्तिशास्त्र शिकुका आत्ताची धन्यवाद गुरुदेव धन्यवाद. गुरुवर्यांगेले आज्ञा परिपालनार्थ कृष्णदासू वृंदावना वतांची. गोस्वामी पादांक मेळ्ळो तांगे लटू ग्रंथाचे अध्ययन करतांची आणि मस्त सेव करू लागताची. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. प्रणाम गुरुवर प्रणाम. प्रणाम गुरुवर म्हाका तुमगेले थोड वेळ जाव कशिलो. म्हाका एक विचारचो आशिल्लो विचारूं. सांगा तुम्ही. गुरुवर हे वृंदावन राधा कृष्णाल माधुर्य भूमी म्हणून हांव आयकले. म्हाका राधा गोपीनाथाक प्रसन्न करची मस्त इच्छा आसा. तुम्ही म्हाका मार्गदर्शन दितावे. श्री राधाले कृपस म्हण जाल्यारी श्री कृष्ण प्रसन्न जाता
हंगा निधिवन म्हणचे नावाचे एक निकुंज अस तई राधाकृष्ण नित्य लील करताची तुका राधा राणीले कृप जाय असलरी त्या निकुंजांतू राधाकृष्ण कतीर ऊट कोरका सदा तई कोयर काडचे आणि राधाकृष्ण कतीरी श्रृंगार सुचे हे तुगेल सेव कोरका जायत गुरुदेव हांव आत्ता वता आत्ता निकुंज वना वता आणि मेगे कडच्यान कितलो जाता तितलो तो जाग हांव फुटो कोण दवरता मार्गदर्शन दिल्ले बद्दल धन्यवाद गुरुदेव धन्यवाद जीव गोस्वामी पादांगेले आदेश ऐकून कृष्णदासू सद्दै भक्तिभावानी निकुंजांतू कोयर काढ तांका एक दिव्य गॅज्जे मेळता हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा तुम्ही नाथ इतले अद्भुत घेतचे हांव आज बरे केन्ना पळेल ना हे कोणाक घेतचे म्हाका हांगा कोणाकाय दिसून येना हे घेतचे मात्र हाता धरच्याकची म्हाका कृष्ण भक्ती वाडत आशिल्ल्यावर दिसून येता आसा हे कोणाक घेवचे बाबा हे प्रभू तुमका हांग एक गेज्जे कोण मेळ्ळेलो आसवा प्रणाम देवी हांव कृष्णदास हांव हांग नित्य कोयर काढता म्हाका ते थोड वेळ पयले एक गेज्जे अद्भुत गेज्जे मेळ्ळे हे तुमगेल वे नाही नाही त्या मेगेले एक सकील आस खाली ती निकुंज वनान तू फूल घेवचे आईल तदना ता तिगल पाया दुखून पडलेलो आस ओ देवी ती स्वता कितें घेवची आयल ना तुमकां कितें धाडल्या अशी कशी जाता ती एक प्रतिष्ठित कुटुंबाची घरा चिल्ली आस अशी तीन भायर येवचे जायना म्हणून हांव आयल्या देवी तुम्ही म्हाका क्षम करा हे इतले अनमोल गेज्जे आसा हांव तुमकां अशें कशें दिवचे तुम्ही एक काम करात न्ही तुम्ही तुमकां सखी आपोवनायाची हांव तुगेले पांया माप पळोवन तिका हांव स्वता दिता जाय तुवें ओ वय वा जाय तशें जाल्यार हांव आत्ता वचून मिगेल सखी घेवन येता केशवा माधवा केशवा माधवा तुझ्या नामाच्या रे हे प्रभू पळयाची हांव मिगेल सखी घेवन आयल्या प्रणाम देवी हे कृष्णदास ते मेगेल घेतचे हांव आयला ते घेवचे ओ देवी तुमकां पळयला रे तुम्ही एक व्हड घराण्याची चलयेशी दिसून येता आसाची तुमगेल हे गेज्जे अशी हे वनान कशी येवन पावल देवी कृष्णदास हे मेगेल निकुंज मंदिरा हांव हांगा प्रति रात्री लीले करून येता ओ तुम्ही निकुंजेश्वरी वे जय श्री राधे तुम्ही निकुंजेश्वरी वे हांव धन्य जाले देवी मेगेल एक मनस्पूर्वक इच्छा आसा म्हाका तुमगेले दिव्य दर्शना घेवची मस्त इच्छा आसा कृप कोण म्हाका तुमगेले दर्शन दिताच वे ಮತ್ತೆ ತನಕ मेगेल हे स्वरूप पळोवचेक तुका दिव्य दृष्टी मेळ्ळी जलरी आज हांव तुगेले सेवाक विशेष कृपा दाखयता
कृष्णदास तू मक मस्त प्रीतीच्या सुछे निकुंजवन मस्त जाग्रत जाऊन आणि कसने कपट नाशी कुठ कोंदवला आणि तुगेल मन अंतु तुगेल हृदयान समेत तू ह्या निकुंजवन म्हणके पुट चला अत तुगेल ह्या भक्ती सेवे निमित्त तुगेल ह्या तिलक केदनाय तुगेल मस्तकवेरी शाश्वत जाऊन असता हेगेल नाव श्यामा तू ह्या सेवे कोरनु मक मस्त आनंद केललस तशी जाऊन तुगेल नाव आज तुलन श्यामानंद धन्यवाद देवी धन्यवाद हे सखी तू कृष्णदासाल वैरी कृप केल्लेलस तू आत दय कोरनो तक्का तुगेल दर्शन दिवका म्हणू हा तुगेले विनंती करता हे तागेल मनाचे एक होड इच्छ जावनस तू दय कोरनो तागेल इच्छा पूर्ण करी सखी जायत जय श्री राधे जय श्री राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे आवाज धन्य झालो आवाज धन्य झालो ಸ್ವಲ್ಪ ವೇಳಾನಂತರ ಶ್ಯಾಮಾನಂದ ಪ್ರಭುಕ ಬೋಧ್ येता त्यांनी ಕೂಡ್ಲೆ जीव गोस्वामी पादा लागी वचून जाल्यार सक्कड सांगताची ते आयकून कुशेरी जीव गोस्वामी तांका फटोवन धरता आणि हे लीला गौप्य जावन असो म्हणून सांगता जाल्यार थंय आशिल्ले ब्रजवासी सक्कडेय ताका श्यामानंदा म्हणून आपूचे शूर करताची श्यामानंदाक आपणाल गुरुवर्यांगेल वैरी अतीव प्रीती श्रद्धे विश्वास असून संपूर्ण शरण जावन आशिल्लेंची असल एक राधेल दिव्य प्रेम धन भाग्य मेळलेले गुरुल अतीव कृपा दृष्टीन म्हणून त्यांनी विश्वास दोन घेवन आशिल्लेंची जाल्यारी गुरु हृदय चैतन्य पादांक मेगेल शिष्यू कृष्णदासान तगेले नाव मंत्र तिलक बदल केला म्हळेले वार्ते ऐकून कोपारी अंबिका कलनादुकुन वृंदावनाक भाय सोने तांची मुखार कसं जात म्हण पळे हांवे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 कृष्णदास गुरुदेव प्रणाम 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 गुरुदेव हे कसं नाही तुका वृंदावनावरच म्हणाल कसं कधीरा जीव गोस्वामीले वचून भक्तिशास्त्र शिकून या म्हणाले तू आता कसं केली आहे तू आता एक नवे नाव घेतला श्यामानंद म्हणून सांगून आणि म्हणतोय विंगडा सांगता असं हाचे पुरो अर्थ कसला हे कसं आहे अशी तू तुगेले गुरुले धिक्कार केला अशी तू गुरुले अपमान केला तू तिला काही विंगडा घालता असं हे कसं आहे अशी ना ना गुरुदेव ना हांव तुमगे अपमान केन्ना करचे जाणा केन्ना करचे शक्य ना गुरुदेव तुमगे निमित्तानाची म्हाका हे कृप प्राप्त जालेली आसा हांव तुमगे अपमान कशी करचे ना गुरुदेव ना ना कृष्णदास तू तुगे गुरुल अपमान केला तू तिलक विंगडा रीतीर गेला आ वक्त हे तिलक पुसिता आश्चर्य कसं नमुने आश्चर्य है हाव कितली पुसित की तितली आणि काही स्पष्ट जाऊन दिसता असं हे कसं नमुने लिहिले अशी कसं झाली है आश्चर्य त्या रात्री श्रीमती राधा राणी हृदय चैतन्यांगेले स्वप्नांतू येता हे हृदय चैतन्य श्यामानंद वैरी कोपु काणका ते तिलक आणि ते नाव हाव तक दिल्लले
जय श्री राधे, जय श्री राधे. मग राधा राणी स्वप्नात राधा राणी दर्शन केले. राधा राणीने सांगले की कृष्णदासाक श्यामानंद मिळेल नाव राधा राणीने प्रदान केलेले म्हणून सांगून हाव नुसती गेले की कोपलो मी गेले चुकी जले मग प्रायश्चित कर का आवा त वचनो श्यामानंदा मिळता. श्यामानंद हरे कृष्ण कृष्ण श्यामानंद श्यामानंद प्रणाम गुरुदेव, प्रणाम. धन्य जलो बघ तू धन्य तुक राधा राणी दर्शन देऊन तिने तुक श्यामानंद मिळेल नाव दिलेले. तुगे निमित्त म्हाकाय राधा राणी दर्शन जले. धन्य जली आम्ही धन्य. जय राधे, जय राधे, जय श्री राधे, जय श्री राधे, जय श्री राधे. राधे. राधे जय जय माधव दायिते गोकुल तारुणी मंडल माहिते. राधे जय जय माधव दायिते गोकुल तारुणी मंडल माहिते. करुणां कुरु माई करुणा भरिते सनक सनन वर्णित चरिते. राधे जय जय माधव दायिते गोकुल तारुणी मंडल माहिते. ओ राधा माधवाले मोगाची गोकुलाचे सक्कड तरुणी तुगेले पूज करतांची तुका जय जयकारू. तू व करुणामयी करुणा भाव तुगेले तू भोर नुगेलेलस. तुगेले दिव्य गुण चरित्रेचे वर्णन सनक सनातन तसले महान ऋषीवर्य करतस तांची. ओ राधे आमगेल वैरवै दया करी. हरे कृष्णा. निकुंजेश्वरी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय. जय जय. हरि बोल. सुपर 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 सुपर. लाइक जल्ले नवे वही वारी लाइक जल्ले वारी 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 वारी. आता पळया ये कोण कोण ये ड्रामान तू भाग घेतील म्हणून आमक सकड गोत्तशिले जन जल्यारी जस्ट एक आमी सांगूया. श्यामानंद पंडित जल्लिले नी गेसेस कोणी गेस करीत की कोण म्हणून. हर ग्रेस अमल सीता माताजी. हरि हरि बोल माताजी. सो प्लीज टू सी यू. हरि बोल. नेक्स्ट श्रील जीव गोस्वामी जल्लिली श्रीमती रश्मि भट्ट. हरे कृष्णा माताजी. वारे लाइक केले. हरि बोल. कडेरी हृदय चैतन्य जल्लिले श्रीमती राजेश्वरी राव माताजी. हरि बोल माताजी. हरे कृष्णा. हरि बोल. आणि नरेटर जावन आशिल्ली आमगेली चिरपरिचित कोण हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी. हरि हरि बोल माताजी. हरि बोल. आणि हे पुरस अंतु मागेरी ललिता सखी जलील कोण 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 श्रीमती रश्मिता रश्मिता पै माताजी. हरि बोल माताजी. आणि राधा राणी जल्लेली हर ग्रेस अमल भक्ती माताजी. हरे कृष्णा माताजी. हरि बोल. आणि हे पूर सूत्रधार या पूरा नाट्य रूपांतर कोंकणीन तू बरयिल स्क्रिप्ट श्रीमती स्नेहा कामत माताजींना. हरे कृष्णा माताजी तुमको खूप खूप धन्यवाद. तशीची डायरेक्शन केलेले टेक्निकल सपोर्ट दिलेले ऍज युजुअल आमगेली सखी चरण माताजी. हरे कृष्णा माताजी. दंडवत प्रणाम. हरि हरि बोल. तुम संकड़ा कई कोटि कोटि प्रणाम.
कसं जाता म्हळ्यार आमी मस्ती वाजयताची फास्ट टाइम्स आयकताची जाल्यार ड्रामा पळयली की आमगेले माथ्या बसता पळय that is unforgettable. आमी केन्नाय विसरनाची. तुमकां कोटी कोटी प्रणाम तुमकां सगळ्यांक. हरे कृष्णा. हरे बोल. फर्स्ट सांगेल वरी ये ड्रामा आमी घेतलेले हिज होलीनेस भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजान बरयिल्ली बुक राधा राणी वैरी ये ड्रामा बेस्ड आसा. तुमकां कोणाक इंटरेस्ट असल्यार हे बुक घेव येता पुरा कडेन अवेलेबल आसा फ्लिपकार्ट अमेझॉन तुम्ही घेवन वाजू येता भारी चंद आसा हे बुक. हांवें एक्चुअली आजीची सखीचरण माताजीन मिगेलो टू शेअर केलेले ಸ್ವಲ್ಪ पेजेस म्हाका घेवचे आसा. भारी चंद बुक आसा. प्लीज घेयाची आणि वाजयाची. आणि आता नेक्स्ट कसं असं आणि नेक्स्ट कसं असं आणि नेक्स्ट एक भजन असं आणि नेक्स्ट एक भजन असं कंच भजन एक भजन येतस ताका म्हणचे आम्ही राधाष्टकम सांगू येतसची श्रीमती अश्विनी कामत. अश्विनी माताजी I love. We all love. अश्विनी माताजी प्लीज याची आणि आमका सांगून दियाची. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अश्विनी माताजी तुम्ही असंच हरे कृष्ण माताजी ऐकत वा वय हरी राधाष्टकम म्हणून तसं राधिका शरद इंदु निंदिमुख मंडली कुंतली चंपपुष्पशोभनी नीलपट्टांगी शोभे ताहे आधोटनी वंदिये श्रीपाद पद्म वृषभानुनंदिनी वंदिये श्रीपाद पद्म वृषभानुनंदिनी वंदिये श्रीपाद पद्म वृषभानुनंदिनी तरुण अरुणजीनी सिंधुरेरमंडली यायचे अलिमाट भरे मलय जगंधिनी भूरुराबंगीमा कोटि कामगंजिनी वंदिये श्रीपाद पद्म वृषभानुनंदिनी वंदिये श्रीपाद पद्म वृषभानुनंदिनी वंदिये श्रीपाद पद्म वृषभानुनंदिनी कंचन गंजन दीति बंकिमसुचाहनी अंजन रंजित ताहि कामशरसंधिनी तिल पुष्प
श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी पक्कविश्वफलजिनी अधरसुरङ्गिनी दशनददि स्वबीज जीनि अतिशोभनी वसन्त कोकिलजीनि सुमधुर बोलनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी कनकमुकुरजीनि गन्धयुगशोभनी रतनमञ्जीरपाये बङ्कराजडोलनी केशरमुकुटहार पूरपारझोलनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी कनककलसजीनि कुचयुगशोभनी करिबरकरजीनि बाहुयुगडोलनी सुललिताङ्गुलीते मुद्रिकारसाजनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी हंसराजगतिजीनि सुमन्तरचलनी रातुलचरणे राजे कनया सुपञ्जिनी युगलचरणे शोभे यावकसुरञ्जिनी वन्दे श्रीपादपद्म
वृषभानुनन्दिनी वन्दिये श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दिये श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दिये श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी वन्दिये श्रीपादपद्म वृषभानुनन्दिनी। हरे कृष्ण। हरी हरी बोल माताजी. यू आर ट्रुली व्हेरी गिफ्टेड. तुम्ही म्हणतान पळय एक मन शांत जाता, कितले उत्तेजन असो मन एक शांत जावन यु नो एक रम्य जाता बदलची. यू आर रियली व्हेरी गिफ्टेड. राधा रानीक आज खुश जाला म्हूण लेखता. हरे कृष्ण. थैंक यू माताजी. हरे कृष्ण. वेरी गुड. आमगेल किट्टाके भारी खुश जाला नाचता आसता. हरी बोल. हरे कृष्ण माताजी. थँक यू सो मच. एक दोन तीन म्हाका पास्ट टाइम सोडगा सत्ता सर राधा रानीले एक पटी कसं जाता म्हळ्यार राधा रानी हांव सांगेल वरी कृष्णाले पुरा काम करता. एक दिसू कृष्ण तिका आपयता एक वनान तू आपयता यो म्हाका मेळूक म्हणून. ह्या टायमार यो म्हणटा. तिका पाप येवच्या दिना. तिगेल मायेस जटिला आणि जटिला आणि कुटिला दोन्ही तिका येवच्या सोणाची की तू कसं लागता येवचुका. ऍक्च्युअली तांगेले एक रोल जावका म्हणून एक नमुना तो प्रॉब्लेम्स क्रिएट करचे. केदन प्रॉब्लेम्स असता की आमकां कसले एक एडवेंचरशी जाता न्हय. सो हांनी दोन्ही प्रॉब्लेम्स क्रिएट करचे कारण तांणी जटिला कुटिला तांगेल त्या रोल. सो तिका भायर येवच्याक दिनाची जाल्यार कशी पुणी ती निप्पो न्हू कोर न्हू सांगेल वनान तुवें रावता. 1 घंटो जाता 2 घंटो जाता राखून राखून हिका पुरो. हिका कसं ऍक्च्युअली भंय कसं वापस वचून मिगेल मायेले हांव कसं जवाब कसं दिवचें म्हणून. कृष्ण येता हसता हसता तागेली बासुरी हातान तू गुंडान गुंडान येता. राधा रानीक कोप येता. ती आईल कसं भायर कसं एक याको नाईल म्हळ्यार हांव आमगल उंबळ वतस म्हणून कोणाले कृष्णाले. सो ते उंबळ न्हू ती ताका बांदून एक रोप घेवन ताका बांदून आईल असता. ती कोप येता आणि ती ते रोप काढता आणि एक रुखान बांदून सोडता. आणि ताजे खातीर सांगताच की कृष्णाले एक नाव दामोदर म्हणून पडले. दाम म्हळ्यार गोतोस एक रोप उदर म्हणल्यार पोट. तशी तिने बांधून घाल्ले म्हणून ताका एक नाव पडले दामोदर म्हणून म्हणताची. अशी सुमार एक लील आसा. या मस्ती सान एक लीला. एक पटी तशीची जटिलान भायर वचा सोडून तिका कृष्णाक मेळू सोडून तिने बंद करून दवरचे. तेन्ना कृष्ण वेश घालून येता घरा भितर येता. कोणाल वेश तिगेले अभिमन्यूल वेश घालून भितर येवचे आसा मेळूक. तशी भारी चंचंद लील आसा राधा रानीलानी कृष्णाले. बट आमकां मेन लायन आमी एक डिवोटी जावन आमी कसं शिकू का म्हळ्यार कशी राधा रानी कशी कृष्णाक तृप्त करू पळयता तशी आमगेले मस्ती आमकां तितली जायच ना. आमी तितले एक पोजिशना पावनीची जाल्यार कितले जाता कसं जाता आमी ताका तृप्त करूंक कशी राधा रानी प्रयत्न करता की आमी करूंक प्रयत्न करता. आणि आमी आमगेले प्रोग्रामाचे कडे पार्टांत आमी पावलींची. आता एक भजन म्हणू येता सची ग्रेस केशव माधव प्रभुजी. जय राधा जय कृष्ण जय वृंदावन. हरे कृष्णा प्रभुजी येता वे. हरे कृष्ण माताजी. हांव स्क्रीन शेअर करता आसा माताजी. श्योर. दिसता स्वता वय प्रभु. कॅमेरा बंद जालो वय. ओके परफेक्ट. मिगेलो टू मृदंग आणि करताल वरेन आसा. हांगेल दोन लायक भक्तगण आसा हांगा आमकां हेल्प करता.
हेल्प करता लेता है। श्री राधे श्री राधे श्री राधे जय श्री राधे जय राधे जय कृष्ण जय वृंदावन जय राधे जय गोविंद गोपीनाथ श्री गोविंद गोपीनाथ श्याम सुंदर राधा सुंदर गिरी गोवर्धन श्याम सुंदर राधा सुंदर गिरी गोवर्धन कालिंदी यमुना जय जय कालिंदी यमुना जय जय केशी घाट बंसी बट द्वादश कानना केसी घाट बंसी बट द्वादश कानना जहाँ यशोदा जय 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 विश्वभानु जय कीर्तिदा सुंदरी जय विश्वभानु जय कीर्तिदा सुंदरी जय पूर्णमासी जय पूर्णमासी जय जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटु द्विजराज जय जय कृष्ण सखा जय राम भट जय जय द्विजपति जय नाग कन्या गान जय द्विजपति जय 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 कलरस सर्वरस सारा पर किया भावे जहाँ ब्रजते प्रचार पर किया भावे जहाँ ब्रजते प्रचार श्री हरि बोल प्रभु जी, ऑडियो क्लियर है ना केशव प्रभु? हरे कृष्णा। कृष्ण मध्यादंग मैसेज गल्ला हरे कृष्ण केशव प्रभु। हरि बोल। प्रभु जी ऑडिबल ना प्रभु केशव प्रभु? ऑडिबल नाम है
ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ 7th ಸ್ಟಾನ್ಸಾ ಅದಕ್ಕೂ ಕ್ಲಿಯರ್ ನಾಶಿಲ್ ಪ್ರಭು. Oh, Hare Krishna. Is it clear now? Hare Krishna. बेटर प्रभु ಎಲ್ಲರಿ ಯಾರಿಕೆ ಕ್ಲಾರಿಟಿ ಅಶಿಲ್ ತವಳಿ. Oh, okay. आणि दी क्लोजर येऊ का जताल प्रभू तुम्ही माइकाच. आता ऐकू येतं स्वयं? क्लियर सर, व्हेरी क्लियर. Okay, we fully finished that entire kirtan. मतलब somehow we missed out. No, sorry, no problem. We will do 2 minutes more kirtan. Is that okay? Yes, Prabhuji. Yes. We will do loud kirtan. Is it audible and clear right now? Yes, Prabhu. Yes, sir. Okay. Hare Krishna, Hare Krishna, Hare Krishna, Hare Jaya Prabhupada, Prabhupada, Jaya Prabhupada. Hare Krishna. Now was it audible? Yes, Prabhu. I am really sorry, Mataji. Nah, Prabhu, everything happens for a reason. Radharani wanted that you should do kirtan for some time. Hari bol. I am so grateful to you for this opportunity. Can we see you on screen, Prabhu, fully? केशव माधव प्रभु जी की जय. आणि तुम्हाला असिस्टंट कौन है? अनेक प्रभु म्हणा सर. हरि बोल. हरे कृष्णा प्रभु जी. दंडवत प्रणाम तुम सकड़ा कई. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माताजी कसं रे मग एक जय जय सॉन्ग येतं. जय हा जय सॉन्ग के जय सॉन्ग कंचे ते जय सॉन्ग. राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बरसाने वाली की जय जय जय. ये जय सॉन्ग किट्टल है. जय सॉन्ग. त्या जय सॉन्ग कोरी आवे आम्ही. राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय. बोलो बरसाने वारी की जय जय जय, बोलो बरसाने वारी की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, श्यामा प्यारी की जय, ठाकुरानी की जय,
क्षमा प्यारी की जय, ठाकुरानी की जय, बोलो भानु दुलारी की जय जय जय, बोलो भानु दुलारी की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय. हरे कृष्णा. पूर्वानी जय जय सॉंग पुर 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 आणि त्याच्यानंतर आम्ही राधाष्टमी प्रोग्रामाक अंगा विराम दिताची. होप यू हॅव अ व्हेरी ब्लिसफुल राधाष्टमी. कोण कोण टेम्पला वच्चा जाता की खंडित वच्चाची आणि थंय राधा राणीले तिगे आशीर्वाद मागून घ्यायची की भक्ती मार्गारी तुमका आणि काही उन्नती जावं म्हणून. आणि कोणा जायना की घरकडेची कसं जात की त्या नैवेद्य करून तिका एक ऑफर करून तिका ऑफर करून ती खुशी करू प्रयत्न करायची. तिथले सांगून आयचे प्रोग्रामाक अंगा विराम दिता. नेक्टर ऑफ डिवोशन सर्विस सीरीज चलता आसा. नेक्स्ट सोमवार बुधवार चलता आसतले. याची आणि इंटरेस्टिंग पार्ट जाता वता. नेक्स्ट पार्ट इज टेकन बाय डॉक्टर मुरलीधर दास. याची खंडित ऐकून घ्यायची. या पुरा आम्ही क्लासेस ऐकताना आमगेल भक्ती आमगेल निष्ठा अनेकही फर्म जाता. आम्ही मुखारसून वच्चाक आमकां आनीक एक संकल्प मेळटा. सो सगळ्या लगे अनुग्रह असं की खंडित जावन याची भाई GSB भक्तवृंदाले क्लासेस शापुरो म्हाका शुअर ना जाल्यार आशापूर म्हूण लेखता. तुम्ही सगळी भाग घ्यायची आणि ऐकून घ्यायची म्हणून हांव तुमगेला निवेदन करता. तितले सांगून आयचे प्रोग्राम हांगा कन्क्लूड करता. कसलेची चुकी जाला मिगेल जाल्यार क्षम करायची. तितले सांगून मुरलीधर प्रभू कन्क्लूड करचो. यस माताजी. हरे कृष्ण. थँक यू. हरे कृष्ण. नरसिंहातीन आम्ही हांगा कन्क्लूड करूया. श्री श्री नरसिंहदेव भगवान की जय. नमस्ते नरसिंहाय प्रहलाद लाददायिने हिरण्यकशिपुन् वक्षः शीलटङ्कानखालाय इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बाहे नरसिंहा हृदय नरसिंहा नरसिंहा मदिं शरणं प्रपते तव कर कमल वरेणखा अद्भुत श्रृंगा दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा श्रील प्रभुपदा. श्री नरसिंहदेव भगवान की जय. प्रहलाद महाराज की जय. प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. तितले सांगून आयचे प्रोग्राम कन्क्लूड करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. टिल वी मीट अगेन. हरि बोल. हरे कृष्णा.